जोहार, ओलगदन होरमारिन, एकासे रअदर, मुजरा नन्दन होरमा कुँड़ुख़ारिन। एरा लक्कादन जे अक्कुन जे रई जेएसएससी गही, झारखंड स्टाफ सिलेक्शन कमीशन, आद ढेर बग्गे वैकेंसी ओथरकी रई। अरा जित्ता वैकेंसी आद ओथरकी रई, आद हुरमी जे रई, आद ग्रेजुएशन लेवल गही रई। अरा इदी संगे संगे आद कुँड़ुख़ गही सिलेबस हूँ चिचकी रई। ई बेड़ा नू जे 2023 नू जे वैकेंसी बरचकी रई, अइय्या नू पुना सिलेबस चिचकी रई। ओन्टा पुना दौ कत्था रई कि जमा जे हनी ग्रेजुएशन लेवल गही हनी मना लक्की रई, बिड़ना एग्जाम मना लक्की रई, हुरमी गही ओन्टेंग सिलेबस रई। तो इदिन नमा गही अख़ना चाड़ रई, पहें जेएसएससी गही सिलेबस नू, कुँड़ुख़ गही सिलेबस नू एन्दरा एन्दरा टीप रई, अरा अदी गही टीप जे रई एका पोथी नू ख़क्खरो। इदी गही नाम ओन्टा ओन्टा करके एरनू कालोत। तो इदिन नाम एरदत तो इदिन एंड़ खंधा नू जे खंड हनी खट्टका रई, खंड क, खंड ख, खंड ग नू एन्ने लेखा कत्था रई, तो आद एन्ने लेखा रई, कथायन रई, गद भाग रई, अरा पद भाग रई। एन्ने लेखा बादरा ईद खट्टका रई। अरा जे ई जेएसएससी नू जे कुँड़ुख़ गही मेन्ता बरो आद ऑब्जेक्टिव लेखा, इदिन बअनर वस्तुनिष्ठ, पहें ओन्टा मेन्ता मनो, अरा नख गोटंग अदी गही उत्तरा मनो। अन्ने लेखा अदिन ओन्टा चाजना दरा अदिन तेंगना रई कि एका मेन्ता गही जे रई उत्तरा एन्दरा मनो। ओन्टा क्वेश्चन अरा चार गो ऑप्शन नू आंसर मनो। लेकिन एरते कालोत हुरमी ती मुन्द जे रई हनी बरो आद रई हनी कथाइन ती रई। तो कथाइन नू जे चिचका रई, अइय्या नू हुरमी कत्था चिचका रई कि एकाद एकाद एकासे एकासे मनो, अरा एन्देर एन्देर टीप नमा बचना टूड़ना रई। तो अइय्या नू जे टीप रई तोड़न अख़ा, वर्ण विचार रई, ऑर्थोग्राफी रई, अन्ने लेखा इदिन बअनर, पिंजका रई, संज्ञा, एकादिन नाउन बअनर, उइजी पिंजका, सर्वनाम, मेद, लिंग, जेंडर, गनिया, ईद मंजा केरा हनी वचन, नंबर, अरा नन्तु, कारक, केस, गुनखी, एकादिन विशेषण बअनर, एडजेक्टिव, परिया, एकादिन काल बअनर, अरा यानी नन्ना, क्रिया मंजा केरा, अरा समका एकादिन समास बअनर, अरा अव्वय एकादिन करिचका बक बअनर, अरा ओन्टा वाच्य बाचका रअनर। इदे एरा हनी सिलेबस नू एरे होले अव्वय रई, अदिन इदी हनी बाचका रई करिचका बक, ठीक रई। वाच्य रई, अन्ने हनी एन चिचका रई बरो कथाइन नू बकपोन गही डाड़ा, बिड़दो बक अरा संगी बक। बिड़दो बक मने मंजा केरा विलोम शब्द, अरा संगी बक मंजा केरा सहचर शब्द। ईद जे कथाइन जे चिचका रई, तो यानी व्याकरण, इदिन ग्रामर बअनर, कुँड़ुख़ ग्रामर बअनर नाम। ईद रई, ईद ओन्टा पोथी नू ईद ख़क्खरो कालो, पोथी जे रई, यानी कुँड़ुख़ कथाइन अरा कत्थटूड़, ई जे टीप रई, ईद इय्या नू ख़क्खरो कालो, इय्या नू हुरमी जमा जित्ता रई, आद निमा गे हुरमी ख़क्खरो कालो, इय्या नू निमा कथाइन ता जित्ता भी रई, खंड क गे जित्ता भी हनी टीप रई, आद हुरमी के हुरमी जमा इय्या नू निमा गे ख़क्खरो कालो। लेकिन अक्कुन नाम अंड़सोत खंदहा ख नू अंड़सोत। तो इय्या नू रई पद साहित्य रई, पद साहित्य नू मनी डंडी मनी, पाड़ना डंडी। एकसन डंडी, कविता, कत्थटूड़, इबड़ा सब जे कत्था मंजा, तो आद मंजा केरा पद साहित्य नू। तो पद साहित्य नू एरोत। तो पद साहित्य नू जे नाम एरा लक्कादत, इय्या नू जे डंडी हनी रई, अदिन एरना रई, तो डंडी रई, डंडी गही बकसोर, डंडी गही डाड़ा, बेंजा डंडी, करम डंडी, ख़द्दी डंडी, असाढ़ी डंडी, धुड़िया, जदुरा, जतरा, लुजकी, तोकना डंडी, जेठ डंडी, एन्ने लेखा डंडी ईद बरो। पहें डंडी ढेर बग्गे रई, एकासे एकासे नन्ना रई। तो इदी के लिए हुरमी ती जे बढ़िया बढ़िया पोथी रई, तो ये इदी के नाम एरोत, तो ई डंडी एरना रई, तो हुरमी ती दौ पोथी रई, लील ख़ोरा ख़ेख़ेल। धर्मदास लकड़ास गही रई लील ख़ोरा ख़ेख़ेल। ई पुथी नू निमा गे जमा निमा गे डंडी असन ख़क्खरो कालो। अरा इदी संगे संगे जोक जे रई आर ओन्टा पुथी रई, यानी रई हनी कुँड़ुख़ लोक साहित्य। ई पुथी एरा लक्कादर कुँड़ुख़ लोक साहित्य। इया नू हूँ निमा गे जोक डंडी हुरमी ख़क्खरो कालो। अरा इदिन एन्ना ख़ोख़ा नू एरा ओंगदर ओन्टा आर पुथी रई, आद इंग्लिश नू रई, The Blue Grove, The Poetry of the Oraon, W. G. Archer। ईस गही पुथी जे रई, इया नू हूँ निमा गे ख़क्खरो कालो, इदे एथरा लक्की रई। इया नू हूँ निमा गे जोक डंडी ख़क्खरो, अरा डंडी गे एकासे रई, अन्ने लेखा हूँ कत्था इया नू नंजका रई। ई पुथी नू निमा ख़क्खरो कालो। अरा एंगा लगे कि हनी हुरमी जमा जे ने सिलेबस रई आद ख़क्खरो कालो। ओन्टा अरु रई ओन्टा हनी साहे डंडी, डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर नारायण भगत। आस गही रई, अइय्या नू हूँ एरा ओंगदर, अइय्या नू निमा गे जमा ख़क्खरो कालो। ईद मंजा केरा हनी डंडी गही कत्था मंजा केरा। अक्कु नाम कत्थ डंडी एरोत, कविता, ठीक रई। अइय्या नू एरोत तो अइय्या नू चिचका रई हुरमी ती मुन्द नू पड़दका जतियर। ई पड़दका जतियर जे हनी टीप रई, इदी गही टूड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव। अरा ईस गही जे हनी कत्थ डंडी रई, आद ख़क्खरो कालो चाजका कत्थ डंडी। इया नू ख़क्खरो कालो चाजका कत्थ डंडी पुथी नू ख़क्खरो कालो। इसन निमा गे ख़क्खरो। इदी संगे संगे रई फिर मने असारी करम, असारी करम नू ईद जे रई, ईद हनी दौले कुजरस गही हनी टूड़का रई, अरा ईस गही पुथी ख़क्खरो मुन्ता पुंप झुम्पा, इया नू जमा ख़क्खरो कालो। ठीक है, अदी ती अक्कुन एरोत अचरन ची अयंग, ई दौले कुजरस गही रई, टूड़ुस तलदस, ईद हूँ रई हनी मुन्ता पुंप झुम्पा ती रई, इया नू ख़क्खरो कालो। इदी ख़ोख़ा नू रई ख़ेख़ेल कमा सोना, ई टीप गही टूड़ुस तलदस इंद्रजीत उराँव। पहें ई टीप गही नामे रई पुना ख़ोर। अक्कुन तो ई यहाँ से हनी, ई सॉफ्ट हनी एडिशन रई इदी गही, हार्ड कॉपी मल्ला। तो पुना ख़ोर रई अइय्या नू ख़क्खरो कालो, इया नू ईस गही टूड़का टीप नू। रिप्रिंट रई असन होआ ओंगदर। फिर रई अड़ख़ा चेख़ेल, टूड़ुस तलदस महाबीर उराँव, ईद रई निंगा इया नू ख़क्खरो कालो, पुरखा डहरे, ई टीप निंगा गे, ई टीप जे रई पुथी नू निमा गे ख़क्खरो कालो। ठीक है। अदी ख़ोख़ा रई हनी जिया ख़ोतख़ी, ठीक रई। ईद रई इंद्रजीत उराँवस गही, ईद पुथी हनी पुथी गही नामे रई पुना ख़ोर। तो पुना ख़ोर नू निंगा गे टीप ख़क्खरो कालो। अदी ख़ोख़ा नू रई हनी छोटा नागपुर। छोटा नागपुर गही टूड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव। अरा ईस गही जे हनी पुथी जे रई आद रई ख़द्दी चंदो। ख़द्दी चंदो नू ईद 10th class नू बचताना मनी, ई पुथी नू निमा गे ख़क्खरो कालो हनी छोटा नागपुर। अरा अदी ख़ोख़ा नू रई ख़ेख़ेल ख़ंजपा। ईद टूड़ुस तलदस इंद्रजीत उराँव, अरा ईद निंगा ख़क्खरो कालो पुथी गही नामे रई पुना ख़ोर, अइय्या नू ख़क्खरो कालो। अदी ख़ोख़ा नू रई जुड़ी, जुड़ी टीप गही टूड़ुस तलदस सुरा उराँव, अरा ईद ख़क्खरो कालो कत्थसोर कुँड़ुख़ पाड़िका, ई रई यानी बीए लेवल गही हनी रई, आईए लेवल गही पुथी हिके, इया नू निमा गे ईद ख़क्खरो कालो, इया नू रई। अच्छा, फिर एन पुना रई नीन जुड़ी, टीप गही नामे रई नीन जुड़ी, इदी गही टूड़ू तली बसंती कुजूर, अरा इदी गही जे हनी पुथी गही नामे रई दौ बिल्ली, ईद हूँ निंगा दौ बिल्ली नू निमा ख़क्खरो कालो। ईद कत्थ डंडी मंजा केरा। अक्कुन नाम एरोत खंदहा ग नू एरोत। खंदहा ग नू जे रई गद्य साहित्य एका अइय्या नू खीरी गही कत्था मनी। अइय्या नू नाम एरोत। तो खीरी नू नाम एरते कालोत। तो हुरमी ती मुन्द जे बरई आद रई असुरर दरा लोदरर। ठीक रई। तो ई पुथी जे रई इया नू निंगा ख़क्खरो कालो, ईद हनी इया नू रई कुँड़ुख़ लोक साहित्य, ई पुथी नू रई, इया नू निंगा ख़क्खरो कालो, इदी गही पेंछुस तलदस हनी एस.सी. रॉय, इया नू, ईद लोक साहित्य गही कत्था रई, इया नू पच्चा जे खीरी रई, जे नम्है पद्दा मझी नू तेंगका कुद्दका नर अज्जो अज्जी बगर आ खीरी इया नू रई। ईद इया नू ख़ोंड़चस दरा इया नू टूड़कादस। तो इदी गही हनी असुरर दरा लोदरर, इदी कुँड़ुख़ लोक साहित्य, इय्या नू ख़क्खरो कालो, ई ट्राइबल रिसर्च इंस्टीट्यूट ती हनी पब्लिश नंजका पुथी रई, इय्या नू ख़क्खरो कालो। अरा एन्नेम लेखा रई, कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना, पेंचुस रेव ए ग्रिगनार्ड। ईद हूँ, ई टीप हूँ ख़क्खरो कालो, कुँड़ुख़ लोक साहित्य नू ख़क्खरो कालो, इय्या नू ती ख़क्खरो कालो। अच्छा। मुन्ता कुँड़ुख़र गही ख़ीरी, पेंचुस एस सी रॉय, ईद हूँ ख़क्खरो कालो, कुँड़ुख़ लोक साहित्य, ई टीप नू ख़क्खरो कालो, ई पुथी नू ख़क्खरो कालो। चिच्च चेंप, पेंचुस तलदस रेव ए ग्रिगनार्ड, ईद हूँ ख़क्खरो कालो, कुँड़ुख़ लोक साहित्य, इय्या नू ख़क्खरो कालो। करमस अरा धर्मस, पेंचुस तलदस रेव ए ग्रिगनार्ड, ईद हूँ इय्या नू ख़क्खरो कालो, कुँड़ुख़ लोक साहित्य इय्या नू ख़क्खरो कालो। अच्छा, पुरखर गही कुंडी, यानी पेंचुस रेव ए ग्रिगनार्ड, ईद हूँ ख़क्खरो कालो, कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी नू ख़क्खरो कालो। ठीक रई? अरा फिर चंदो अरा बीड़ी, इदी गही टूड़ुस तलदस भीखू तिर्की। अरा ई पुथी जे, ई पुथी गे रई पुरखर गही तिंका ख़ीरी अरा बुझ नखरना। भीखू तिर्कीस गही टूड़का ई पुथी रई, इय्या नू ख़क्खरो कालो। ई पुथी नू ती ओन्टे कुना ख़ीरी रई। ठीक रई? अदी ख़ोख़ा नू फिर बरई नाम एरदत मानी गही दिम जीत मनी। ई टीप जे रई, ई टीप गही टूड़ुस तलदस अहलाद तिर्की। ईस गही जे पुथी रई, ईद कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी। ठीक रई? इय्या नू ख़क्खरो कालो। कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी, ई टीप नू ख़क्खरो कालो, टूड़ुस तलदस अहलाद तिर्कीस। अन्नेम रई कुँड़ुख़र गही नेग धरम। ई जम्बुआ कुजूर ईस हनी टूड़कादस, अरा इदी गही ईद हूँ ख़क्खरो कालो, कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी नू ईद ख़क्खरो कालो। अच्छा, अक्कुन रई लूर मलका देवान। इदिन हनी टीपन टूड़कादस अहलाद तिर्की, अरा ईद ख़क्खरो कालो, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी नू ईद ख़क्खरो कालो। ठीक रई? अच्छा, एथरा लगी रई। एन्नेम रई अक्कुन ता जे माने खंधा ग नू कत्थ ख़ीरी, कत्थ ख़ीरी अक्कुन जे मना लगी रई आद रई अन्ने ख़ीरी, एकादे एरा, इदी ती मुन्द जे कत्था बाचकन, आद लोक साहित्य लेखा कत्था मंजा, एकादे गही टूड़ू ने तलनर, इदिन नाम बलदत। पहें इदिन ख़ोंड़ुर, पेंछुर रअनर, आदिन आरिन नाम अख़दत। पहें अक्कुन जे रई जे कुँड़ुख़र रअनर, आर तंग्हा घोख ती, घोखचा दरा आर हनी टीप, हनी ख़ीरिन टूड़ियर, अन्ने लेखन ख़ीरी गही कत्था नाम ननोत। एन्ने लेखा नू हुरमी ती मुन्द नाम एरोत, तो आद रई हनी अंजेला। ख़ीरी गे रई अंजेला। अरा टूड़ुस तलदस इग्नेस कुजूर। ईद पुथी जे रई, ईद इन्नेलन्ता पुथी ती रई। अइय्या नू जे ख़ीरी रई, अइय्या ती हूँ होआ ओंगदत। पहें इदी संगे संगे दी, इदिन हनी अइय्या ती होआ पोल्लदर, होले अरा ओन्टा पुथी रई, अइय्या नू हूँ ई ख़ीरी रई, आद हनी रई, हनी चाजका कुँड़ुख़ कत्थ ख़ीरी अरा डंडी अइय्या जोखा इय्या नू हूँ ख़क्खरो कालो। ठीक रई? अच्छा, एन्ने लेखा रई, अन्नु रई फिर पचगी परिया। ई टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव, ईस गही जे पुथी रई, ख़ीरी झरिया, पार्ट 2। ठीक रई? इय्या नू एरके, यानी एंड़ गोटंग रई पुथी रई, पार्ट 1, पार्ट 2, एन्ने लेखा रई, ख़ीरी झरिया। इय्या नू ख़क्खरो कालो, ख़ीरी झरिया, पार्ट 2। एन्ने लेखा इदिन पुथी नू ख़ीरी गुट्ठी एरो होले एरके लोके एका एका हन ख़ीरी रई मला रई। ठीक रई? आद अक्कुन अगुवारोत नाम कुकोय बरात। कुकोय बरात जे रई, कुकोय बरात, कुकोय बरात, इदी गही टीप गही टूड़ुस तलदस महावीर उराँव। अरा ईद पुथी जे रई ख़ीरी झरिया पार्ट 2, इय्या नू ख़क्खरो कालो। ठीक है, अक्कु अगुवारोत नाम हनी टीप रई लॉटरी, ख़ीरी रई आद लॉटरी रई। अरा इदी गही टूड़ुस तलदस सै बिमल टोप्पो। अरा इदी गही पुथी जे रई का पुथी नू रई आद रई ख़ीरी झुम्पा। पुथी गही नामे रई ख़ीरी झुम्पा, इय्या नू ख़क्खरो कालो। अरे हनी पुना टीप रई झरियो मला झरना। झरियो मला झरना, अरा ई टीप गही टूड़ुस तली आद मनी डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर। अरा इदी गही पुथी गही नामे रई ओड़ियारी पिंजड़ा ता मैना। ठीक रई? ओड़ियारा पिंजड़ा ता मैना। इया ती नीन होआ ओंगदर, इया ती पुथी नामे रई। अच्छा। अक्कुन रई फिर ठकुर उन्दुल ठकरनर। टीप रई ठकुर उन्दुल ठकरनर। अरा इदी गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव, अरा जे टीप हनी पुथी जे रई, आद रई खीरी झरिया पार्ट 1। ठीक रई? खीरी झरिया खंदा ओन्द। एन्ने लेखा नू रई, अइनु एरा एड़ पुथी रई, हनी खीरी झरिया पार्ट 1 हूँ रई, अरा पार्ट 2 हूँ रई। एरा लक्कादर, ती इदिन एरके लोके एकादे का अइय्या नू रई। अच्छा। फिर रई ओड़ारी, टीप गही नामे रई ओड़ारी, अरा टूड़ुस तलदस बिमल टोप्पो, अरा पुथी गही नामे रई दई बोंगा ओड़ारी परदेस, दई बोंगा ओड़ारी परदेस। ई टीप हनी पुथी रई, इया ती एरा ओंगदर। अच्छा। अरा रई सक, ई टीप जे रई, टीप गही नामे रई सक, अरा टूड़ुस तलदस महावीर उराँव, अरा ईद जे रई, ई पुथी गही नामे रई खीरी झरिया पार्ट 2। ठीक रई, खीरी झरिया खंदहा एड़। ठीक रई, इय्या ती हूँ ईद मंजा केरा। ईद जे रई पद भाग मंजा केरा, अक्कुन नाम एरोत हनी लीला। लीला जे रई मतलब नाटक। नाटक नू एन्देर एन्देर बगर रई। एरा ई सिलेबस नू नाटक गही नामे मल चिचका रअनर कि एका हनी पुथी ननी, एका पुथी नमा बचना अरा टूड़ना रई, एन्ने लेखा कत्था रई। पहें ए हनी कुछ कुँड़ुख़ नाटक जे रई, अइय्या कत्था बअदन। हनी खल्ली अयंग, टूड़ुस तलदस प्रोफेसर इंद्रजीत उराँव, 1978 नू इदी पब्लिकेशन मंजकी रई। अरा हनी अरा ओन्टा नाटक रई अयंग जिया, टूड़ुस तलदस प्रोफेसर पी लकड़ा, पियूष लकड़ा, अरा ईद पब्लिकेशन मंजकी रई 1986 नू। अरा इदी संगे संगे रई, अरा हनी कोड़ा राजिम, यानी टूड़ुस तलदस विमल टोप्पो, 2013 नू हनी मंजकी रई। अन्ने लेखा दिम अरा ओन्टा हनी रई, हनी नाटक रई, लूर मलका कुँड़ुख़ लीला, टूड़ुस तली डॉक्टर लिलिमा कुजूर, ईद बरचकी रई 2017 नू। अरा ओन्टा हनी लीला रई पुनिया, पुनिया रई, ईद रई हनी टूड़ुस तलदस सै महावीर उराँव, ईद 2022 नू बरचकी रई। तो इदी लेखन कत्था बओन, ई टीप हनी कोड़ा राजी, पुनिया, अरा लूर मलका कुँड़ुख़ लीला। ई जे नाटक रई, ईद सिलेबस नू अक्कुन मला बरचकी रई। पहें कुँड़ुख़ पहटा नू रई, पहें सिलेबस नू मल्ला, तेंगा एन्ने लेखा लगी कि इदी गही अन्ने लेखा महबा मला ख़क्खरो, पहें जे नमा गे हुरमित बग्गे कोहाँ महबागर जे लीला रई, अदिन अख़ना रई हनी खल्ली अयंग, इंद्रजीत उराँवस गही, अरा अयंग जिया पियूष लकड़ास गही। इदिन अख़ना रई, इदिन नन्ना रई। ठीक रई? तो इदिन यानी पच्चा एडिशन गही, एंगा हूँ पच्चा एडिशन रई, अरा इदी गही पुना एडिशन हूँ बरचा केरकी रई, अरा मार्केट नू ईद रई। एन्ने लेखा ईद पोथी अक्कुन इसन रई। अच्छा, अक्कुन नाम एरोत अने कुँड़ुख़ कत्थपंडी कत्थटूड़ उराँव साहित्यकार। तो इया नू जे रई ने टूड़ुर तलनर, जे पुना पुना टूड़ुर तलनर, आर गे कत्था रई, आर गे कत्था अख़ना रई, आर गे एकासे नन्ना रई, अदी गे पत्त नू कत्था देनी। तो जैसे नामे असन तेंगका रई असन हनी कि नेखा नेखा हनी कत्था हनी नमा गे बचना टूड़ना रई, अख़ना रई, तो अन्ने लेखा रई डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव, प्रोफेसर इंद्रजीत उराँव, सै बिहारी लकड़ा, सै दौले कुजूर, सै बेचन उराँव, सै अहलाद तिर्की, सै पीसी बेक। तो एन्ने लेखा होरमर गे नामे चिचका रई। तो ढेर बग्गे पुथी रई, असन हूँ हनी उराँव साहित्यकार एन्ने लेखा हूँ रई। अरा ओन्टा हनी पुथी जे रई, इदिन अख़ा काला कुँड़ुख़ कत्था, कत्थपंडी गही कुन्दरना अरा परदना, कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास। महेश भगतस गही टूड़का रई। ई पुथी नू हनी ख़क्खरो कालो जित्ता हनी टूड़ुर रअनर, आर गे हनी जीवनी इया नू ख़क्खरो कालो, इदी ती हुरमी मनो कालो। अरा जोक जोक जे भी पुथी रई अइया नू हूँ नीम एरा ओंगदर। ती जमा जमा कुँड़ुख़ ता जित्ता भी सिलेबस रई हुरमी पुथिन निमा मुन्दभारे उइकन चिचकादन, इसन नीम एरा ओंगदर। तो निमा काला, हनी बजार नू काला, और होआ, खेंदा, बचा, टूड़ा, और दौ ती साहेब बना। एन्ने लेखन कत्था नना लक्कादन। एन मझी मझी नू जे JSSC गही मेन्ता एकासे बरो, जो ऑब्जेक्टिव टाइप ले बरो, अदिन एन इया नू यूट्यूब चैनल नू ओन्दरते रओन। अरा निमा गे प्रैक्टिस नन्ना रई ऑनलाइन, तो ओन्टा ऐप रई, रंपा एकेडमी, अदिगे लिंक चिचका मनो। अइय्या ती हूँ नीम काला दरा फ्री नू नीम ऑनलाइन प्रैक्टिस हूँ नना ओंगदर। कि एकासे एकासे रई अन्ने लेखा हूँ नीम नना ओंगदर। तो एकासे एकासे एंग्है ती मनो अन्ने लेखा मेन्ता कमते कालोन, अरा निम्है मुन्द बारे ओन्दर नू कालोन। तो एन्ने लेखा एन घोखदन कि निम्है JSSC गही तैयारी दौ ती मनो, सेब्बा मनो, आ बग्गे नंबर नीम ओन्दरोर, दरा नीम साहेबर मनोर। एन्ने घोख उइय्या दरा इन्ना ता ऑनलाइन क्लासन मुंजा लक्कादन, होरमारिन दौ बअदन।